जोहार। मैं ईश्वर कुमार सारंगी, लेक्चरर, मारवाड़ी कॉलेज रांची, विषय नागपुरी। आज हमरे मने क्लास 12वीं कर इलेक्टिव कोर्स में जब नींद नी आवेला कहानी कर सारांश का शेष भाग के पढ़ब। कहानी कर लेखक श्री शंकर है। जब नींद नी आवेला कहानी हमरे कर पाठ्य पुस्तक टोंगरी और पझरा भाग 2 कर मुद कहानी है के। लेखक हमरे मन के बतात हैं कि जब नींद नी पड़े तो आदमी धीरे धीरे पगलाए जाएला। आदमी मनक मन शांत नहीं रहेला। लेखक कहानी कर माध्यम से हमरे मन के बतात हैं कई रात से उनके आँख में नींद नी भेलक और पहुंच गए कांके पागल खाना। एगो पगला उधनाल मूड़, बाढ़ल दाढ़ी, झोलंग झोलंग कुर्ता और पैंट नी पींधे। दूसरा एगो पगला कर डायलॉग शुरू, अरे कमजर्फ इंसान, जाकर शहंशाह से कह दो सलीम को उसकी अनारकली वापस कर दे, वरना जंग होगा, जरूर होगा। हमके ओकर डायलॉग से पता चलला कि वो स्टेज कलाकार है के गीत कर संगे कुछ नागेरा वो मुहे बजाए देलक। हम आगे बढ़ली तो हमार जान पहचान कर एगो सिपाही बिना कोनो कहल हमार साथ हो गए। एगो पगला खैनी कर सीठी फेंकलक, ओके 4 गो पगला झपट पड़ल। जे उ खैनी कर सीठी के पालक से ओठ में चिप के नाचे लगलक। खाना बाटे शुरू होलक। थरिया में रोटी गिरते कर संगे रोटी ऊपरे टूट पड़ल। 2-3 कौर में साफ। हम नजर घुमाए के देखली तो एगो आदमी कर जेकर मूड़ कर आधा बटे कर केस साफ, आधा दाढ़ी और आधा बटे कर मोछो साफ रहे। हमके हंसी लागलक, ई पगला है। मुदा सिपाही बतालन ई पगला ना लगे, हफीजुर रहमान है कहें। ई छोड़ी के चक्कर में पड़ जाए रहे। पकड़ाले तो गांव कर आदमी मन धैर्य की इनकर मूड़ दाढ़ी और मोछ के आधा मोड़ दिले। अरे तो दूसरा बटे कर काले नी मुड़वाए देविसला तो कहलक पगला ही तो जे बटकर मुड़ल है से तो बढ़बे नहीं करी, मेकअप हो जाई। हमरे मने सब हंसे लगली और तखने चट कर आवाज से नींद टूटलक। शायद आशा माई के भूसड़ी चाइब रहे गाल में। आशा माई के हम देखली। लेखक बतात हैं कि कतना निफिकिर होई कि सुख कर नींद में निर्दन निंदात रहें। मन कर भीतरे कोनो कोनो कोना से हिसंगा कर धुआं उठलक। हमको इसन निंदायत नसीब होता। पापी मन ई नी सोचलक कि अरे इहो तो अपन अर्धांगिनी है, इनकर सुख में हमर सुख है। मुदा जखन हम स्वार्थी हो जाइला और हमर नजर आशा माई कर कनपट्टी कर पाकल केस पर पड़लक। हम सोचे लगली अब ई धीरे धीरे बुढ़ा थे, एक दिन पूरा केस पाइक के चरका हो जाई, गतर में झूरी पड़ जाई। दाँत झरि के मुँह पोकलो हो जाई। तखन उ सुंदर काया कतना खराब और गिलगिला लागी। लेखक अब अपन जनाना कर सुंदरता कर बारे हमरे मन के बतात हैं। जब बिहा कर के लाइन रही और मन पहुंच गेलक 23 बरिस पाछे कर वर्णन करत हैं। बारात दूरा में पहुंचलक, ढोल नागेरा सहनाई कर आवाज गैस बत्ती से ससुरार जगमगा थे। परिचय ले नानी साइस आवे, अपन साइस नहीं रहे। नानी साइस हाथ हमके पान देना, हम नहीं खाली, कैसे खाती पान? हम जानीला कि पान में सुपारी रहेला से कनिया कर जूठा करल रहेला। नानी साइस कर बाद कई झन परछिले, एक से एक जनी मन रहे और बड़की सरहद हमके देख के हंसले तो लागलक जैसे बदरी कर बीच में बिजुरी चमक गेलक। फिर हमर छोटका सारा घेंचा में लाल गमछा धर के गाड़ी से नीचे उतरा और मड़वा कर खूंटा में खूंट दिले, जैसे हम कोनो बलि कर बकरा है की। नौआ कहलक, बाबू नेक देऊ तो खुटल छुट्टी है। हम कुछ रुपया हाथ में दे दिली। अब हमरे दुयो लावा खेला थी। बड़ भाई मन बैठल हैं। फिर भंवर कर बेरा पंडित जी जनाना कर अंगूठा धरे कहलें, कैसन बुझालक? अंगूठा सिलेट सील पर छुआ कहली, हड़बंगे। ई हड़बंगे का है आज तक हम नहीं जानली। दही चटाई बेरा घर भीतरे देखली, काटल बकरा कर मुड़ी लागलक। भूथा घर है। विदाई बेरा कन्या कांदत है। घूंघट कर भीतरे से सुनात रहे, आप सच में कांदत है कि झूठो उई ऊ ऊ करत है, जैसन कि आज काल कर लड़की मन करें। बाकी दोसर मने जोर जोर से कांदत है। हमके बुझालक शादी ब्याह में कांदे नेग होवत हुई। हम बड़का भाई के बुलाए के पूछली, का दादा हमको कांदे खोई का? और दादा ठठाई के हंस देवे। संगे संगे औरो मन हंसे लागल। और फिर कोकरो मुर्गा कर बांक से नींद टूटलक। आशा माय जमाई लेते ऐठाई के डिसना से उठले, हमर बटे देखले, रावरों जाई गेली। हम कहली, अरे जागे कर सवाल कहाँ है, हम निंदावे नहीं कही। आशा माय सोगान लेखे कहले, का होला रोरे के? हम कहली, ओहे जब नींद नी पड़े। प्रस्तुत कहनी से हमरे मन के छात्र मन के ई संदेश मिलेला कि हमरे के शक संदेह में नहीं रह चाहिए। कोनो काम के शक संदेह में कर ले हमरे मने सफलता बटे बढ़े नहीं पारो। निसंदेह मन में सब बटे सफलता मिली और हमरे मने। सफलता कर डहर में आगे बढ़ब। मन में कोनो किस्म कर दुर्भावना नहीं रखे चाहिए, तब हमरे आपन सफल जिंदगी बटे आगे बढ़ सकीला। नींद नहीं आवे, शरीर में बहुत चिंता बढ़ जाएला, तो उस शरीर ले बहुत घातक होएला। हमरे मन के अपन मन, क्रम और वचन से निश्चिंत रहे होगी, तब हमरे सफलता कर डहर में आगे बढ़ब। विकास बटे कदम से कदम मिलाए के सब कर संगे बढ़ते चलब, आगे बढ़ते रहब। धन्यवाद।